बड़ अघटन को अटकई पार्छि बलांगीर पुलिस गोटे बड़ सफलता आपण जहाँ कहते देखो कफ सिरप भितर अधिक निशा टैबलेट दि जाऊला आउ टिके एडिक्टेड करने एवं बेंगलोर रु जहाँ जना पड़ुछि पेटी गुड़ाक लिखाई कार्टून गुड़ाक सेल साउदर्न रीजन ओनली आर अर्थ केवल दक्षिण भारत में यह बिक्री हो पार तो ट्रक जोगे बलांगीर आसला जंगल भितर अधिक निशा टैबलेट दि जाऊला ये देखो ये हूँ बलांगीर पुलिस जबत करिथिबा विपुल परिमाण कफ सिरप तार अमाउंट होउची पाखापाखि 90 पेटी जबत करा जाइछि जोथरे 14,400 बोतल कफ सिरप अछि पूरा केमिति रैकेट चलतिला सिंडिकेट को किभरी भाबरे बलांगीर पुलिस नैप कला ए नै कि आलोचना करबा पई सीधा सड़क बलांगीर एसपी अछंती नितिन कुशलकर सीधा सड़क आलोचना करबा सर एते परिमाण कफ सिरप लॉकडाउन समय रे बलांगीर केमिति पहुंचिला आपण केमिति खबर पाइले आ तको नैप कले देखंतु हमर ये निशा कारबार ऊपर सब इंटेलिजेंस कलेक्शन चालू आमर वेरी कॉम्पिटेंट कांटाबांजी आईसी और तुरेकेला आईसी तक ऊपर नजर रखी आमे इनफॉरमेशन पाई गोटे कंसाइनमेंट आसिकी तार अडल्ट्रेशन करिकी से माने बिक्री करूछन ता ऊपर रेड करिकी आमे तांकर धरा पड़ी 2 लोग अपन जिनस एबे जबत कर दैछंती किंतु ये नेटवर्क बा सिंडिकेट को धरिवा पाई कारण 14,400 बोतल ये गोटे कम अमाउंट नुह बड़ अमाउंट लॉकडाउन समय रे पाखापाखि साउदर्न रीजन रो आसिकी बलांगीर पहुंची ताको अडल्ट्रेशन कराउतला सिंडिकेट को नैप करबा पाई कि स्पेशल टीम करछंती इन्वेस्टिगेशन कोन चलछि देखंतु स्पेशल टीम तो करा हैछि सिंडिकेट को नैप करबा पाई दुईटा जिनस अछि गोटे जिनस अछि फॉरवर्ड लिंकेज सेकंड जिनस अछि बैकवर्ड लिंकेज ये दोनों जिनस हमें ट्रैक करिछु ता छड़ा जदि कौन सी व्यक्ति ये सबू निशा कारबार रे जदि काम करे कि बहुत एसेट अमाउंट करी थाए ता ऊपर हमें फाइनेंशियल इन्वेस्टिगेशन भी करिवो और तांका एसेट मानक भी फ्रीज करा जिवो सर विगत दिन रे बलांगीर शहर रो किछि युवक जो माने संपृक्त थिले निशा कारबार रे कफ सिरप कारबार रे पुलिस इनिशिएटिव नैथिला तांका संपत्ति बेजाप्त करबा पई एसेट सीज करबा पई ये प्रोसेस कंटिन्यू अछि ना बंद हो जाइछि निश्चित भाव में आम सब चेष्टा करूँ जो विद इन द बाउंड्रीज ऑफ लॉ जो माने ये एनडीपीएस निशा कारबार गंजे कारबार करूछंती तांका एसेट ऊपर फाइनेंशियल इन्वेस्टिगेशन ऊपर आम जोर देबा पई सब तत्पर अच्छु प्रोसेस चालुची निश्चित भाव में आम आपनको किछि दिन पर जनाइबो सर विगत दिन रे मध्य कफ सिरप कारबार चलतिला पश्चिम ओडिसा रे काप्तर कहा जाउछि बलांगीर हब बोली कहा जाय तो आपण एमती किसी संदेह कर अच्छा आगक इन्वेस्टिगेशन हम लोक अधिक लोक अरेस्ट हे किसी अधिक लोक संपृक्ति थी पारे निश्चित आमर इन्वेस्टिगेशन चालू अच्छी एंड निश्चित भाव में खाली 2टा लोक न थिबे किंतु जो माने अछंती तांको आमे इन्वेस्टिगेशन करिकि पूरा एविडेंस कलेक्ट करिकि तांको ऊपर कार्यवाही करिवो देखो पूजा बलांगीर एसपी सहित आम आलोचना करूँ जहाँ एसपी सीधा सड़क कहते जदि दरकार पड़े जो मैंने संपृक्त अच्छा संपत्ति बेजाप्त करा इन्वेस्टिगेशन गोइंग ऑन देखो 2 जन आईसी जो मैंने इनिशिएटिव नहीं तुरेकेला आईसी और कंटाबांजी आईसी नेतृत्व में जहाँ एसपी सूचना दौले नेतृत्व में जंगल भितर अडल्ट्रेशन चलता निशा टैबलेट को इंड्यूस करा जाउथला अधिक निशासक्त करने एथुरु आपण अनुमान करि पारुथुबे जे को भलिया निशा कारबार चलछि आपण जानछंती विगत दिन रे मध्य जे उत्तरांचल रो डीआईजी थिले हिमांशु लाल से ट्वीट करथिले जे जदि पश्चिम ओडिसा रे निशा कारबार को रोका न जाए ताले ये आगामी दिन रे पंजाब भलिया हबो एवं ये हुछि तार उदाहरण देखंतु को भलिया निशा कारबार चलछि बेंगलोर सुदूर बेंगलोर रु आसिकी कफ सिरप बलांगीर रे पहुंचुछि जंगल भितर अडल्ट्रेशन करा जाउछि तापरे ये मार्केट रे सेल करा जाई थांता जाहु बड़ अघटन रु बलांगीर पुलिस गोटे बड़ अघटन को बंचाई दे पारिछि एवं ये बलांगीर पुलिस रो गोटे बड़ सफलता।